रुगो तोखे ॾिसण तुंहिंजे कोठी अचण कंहिंजो जे पुछण कंहिंसां कूड़ हणण ऐं बहाना करण विसिरे ई नथो तोखे जे न ॾिसण तुंहिंजे लाइ लुछण घर में न वेहण रुगो फेरियूं सजण गणतियुनि में गरण थधा साह भरण खाइण न पीअण विसिरे ई नथो तुंहिंजा चर्चा करण खिली खेरो थियण मूंखे तुंहिंजूं हणण तंहिंखां मुंहुं जो चिड़ण तुंहिंजूं बाहूं ॿधण मूंखां माफ़ी वठण मुंहिंजो पर्ची पवण विसिरे ई नथो ख़त रोज़ लिखण तो नाय सजण से उमान न ले केॾो मिनथूं करण कंहिंखे बाहूं ॿधण कंहिंखे फेरे पवण कंहिंजी हाव करण कंहिंजो छिड़ूं ॾियण विसिरे ई नथो क़यामत जो अचण तुंहिंजो विछिड़ण हेॾे बायूं तेरा जन जो रुअण तुंहिंजा पार कढण इनकार करण ॾाढनि जो विढ़ण विसिरे